अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां आहियां जो मेज़बान महराज हबीब। प्रोग्राम जी शुरुआत में ज़िक्र कंदासीं अफ़गानिस्तान जी सूरत-हाल जे हवाले सां, जिते तालिबान मुकमल तौर ते कंट्रोल करे वरितो आहे ऐं सॼी दुनिया में हिन वक़्तु इहो ई बहस हलंदड़ आहे तेतिरो जल्दी तालिबान ताईं पहुची विया। जॾहिं त हिन सॼे मामले ते काल्ह अमरीकी सदर जो बाइडन पारां बि रद्दअमल ॾिनो वियो हो ऐं उनखां अलावा हिन वक़्तु सॼी दुनिया इहो ई सोचे पई त तालिबान सां कहिड़ा लाॻापा क़ाइमु कया वेंदा ऐं जेका फ्लैक्सिबिलिटी तालिबान में हिन वक़्तु नज़र अचे थी, छा उहा क़ाइमु रहंदी या इक़्तिदार संभालण बाद तालिबान जे पॉलिसियुनि में तब्दीली नज़र ईंदी। अफ़गानिस्तान तालिबान हवाले थी चुको आहे। जेका सूरत हाल अफ़गानिस्तान में पैदा थी आहे उन ते अमरीका ते मुसलसिल तनक़ीद थिए पई। अमरीकी सदर जो बाइडन पंहिंजी काबीना तोड़े अॻूणे सदर डोनाल्ड ट्रंप बि इन ते रद्दअमल ॾिनो आहे। काल्ह हिन अहम मामले ते अमरीकी सदर जो बाइडन पारां मीडिया ब्रीफिंग ॾिनी वई, जंहिंमें अमरीकी सदर जो बाइडन अफ़गानिस्तान में तालिबान जे कंट्रोल ऐं उतां जी मुकमल सूरत हाल जो ज़िम्मेवार अफ़गानिस्तान जी हुकूमत, फ़ौज, अफ़गान सदर अशरफ गनी अफ़गानिस्तान जे अवाम खे करार ॾिनो, जंहिंमें संदसि चवणो त अमरीका 20 साल अफ़गानिस्तान में रहियो, जंहिंमें लखें डॉलर अफ़गान फ़ौजियुनि ख़र्च कया। न सिर्फ़ु एतिरो पर उन सां गॾोगॾु अफ़गान फ़ौज खे पघारूं पिणु ॾिनियूं। जॾहिं त पंहिंजो मुल्क बचाइण जो वक़्तु आयो, उहे सभु भॼी विया ऐं अमरीका इन सूरत हाल में छा पियो करे सघे। असांजो मक़सदु अलक़ाइदा उसामा बिन लादेन खे ख़तमु करणो हो, जेको मक़सदु अमरीका हासिल करे वरितो। असां वधीक पंहिंजा फ़ौजी नथा माराए सघूं। जो बाइडन जी अफ़गानिस्तान जी सूरत हाल ते साम्हूं आयल रद्द अमल ते बि मुख़्तलिफ़ राय अचे पई। अचो त सभ खां पहिरियां ॾिसूं काल्ह जो बाइडन इन सॼे मामले ते छा चयो ऐं हिकु महीनो पहिरियां ई जो बाइडन अफ़गानिस्तान जी सूरत हाल बाबति जॾहिं उनखां पुछियो वियो त उन ते जो बाइडन जो छा चवणो, अचो त ॾिसो। अमरीकी सदर जे बयाननि में वाज़ तौर ते काल्ह तज़ाद नज़र आयो, जेको जो बाइडन अॻु इहो ॿुधाए पियो। गुज़िरियल महीने ई 8 जुलाई ते अमरीकी सदर जो बाइडन पारां इहो ॿुधायो वियो हो त अफ़गानिस्तान मुकमल कंट्रोल में आहे। अफ़गान फ़ौज ऐं अफ़गान हुकूमत वटि तालिबान सां विढ़ण जी ताक़त आहे। पर अचानक अहिड़ो छा थियो जो तालिबान मुकमल तौर ते काबुल ते कब्ज़ो करे वरितो। हिन वक़्तु तनक़ीद जो बाइडन ते मुसलसिल थिए पई। ॿिए पासे तालिबान जे काबुल में आसानी सां कंट्रोल करण ऐं पॉलिसी ते तनक़ीद बि कई पई वञे। तोड़े जो हिन वक़्तु ताईं तालिबान जेका पॉलिसी वाज़े कई आहे उहा माज़ी खां बिल्कुलु मुख़्तलिफ़ नज़र अचे थी, जंहिंमें नियाणियुनि जी तालीम तोड़े औरतुनि खे कमु करण जी इजाज़त परदे में रही करे ॾियणु शामिल आहे। तालिबान जी स्ट्रेटेजी खे कामयाबु स्ट्रेटेजी बि करार ॾिनो पियो वञे। पाड़ेसरी मुल्कनि जे हवाले सां तालिबान जा बयान वाज़े आहिनि त उन्हनि जो इहो ई चवणु आहे त हू पाड़ेसरी मुल्कनि सां अमन अमान चाहिनि था। काल्ह अफ़गानिस्तान जे हवाले सां सिक्योरिटी काउंसिल जो बि अहम इजलास थियो, जंहिंमें हिकु भेरो ॿीहर पाकिस्तान खे दावत न ॾिनी वई, जंहिंमें बि चीन पारां अफ़गानिस्तान जी सूरत हाल ते ॻणती जो इज़हार कयो वियो। तालिबान जे मुकमल कंट्रोल वारो मरहलो जारी आहे, जंहिंमें इहो इम्कान ज़ाहिर कयो पियो वञे त हिन भेरे तालिबान माज़ी खां मुख़्तलिफ़ हूंदा। ॿिए पासे पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी अफ़गानिस्तान जे मामले ते गॾियल पार्लियामेंट जो इजलास सॾाइण जो पिणु मुतालबो कयो आहे। घरू वेड़ जो ख़दशो जेको अॻु ज़ाहिर कयो पियो वञे उहो फ़िलहाल टरंदे नज़र अचे थो ऐं उन सां गॾोगॾु जेको पाकिस्तान खे हिकु ॿियो वॾो ख़दशो अफ़गानिस्तान में घरू वेड़ जी अगरि सूरत हाल पैदा थिए थी त पाकिस्तान में हिकु भेरो ॿीहर लखें पनाहगीर अची सघनि था, उहो बि टरंदे नज़र अचे थो। जेका फ्लैक्सिबिलिटी हिन वक़्तु तालिबान में नज़र अचे पई, उनजो वॾो सबबु इहो ई ॿुधाए पियो वञे त माज़ी में तालिबान तरफ़ां जेके कहरी कारवायूं कयूं हुयूं उन ते सॼी दुनिया में तनक़ीद थी ऐं सॼी दुनिया में तालिबान खे कलअदम करार ॾियण जा मुतालबा थिया ऐं सॼी दुनिया तालिबान सां को बि रिलेशन रखणु न पिए चाहियो, जंहिंजे करे हिन भेरे तालिबान कुझु मुख़्तलिफ़ नज़र अचनि था। इन सॼे मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु वीडियो लिंक ज़रिए जॉइन कयो आहे अॻूणा सफ़ारतकार आहिनि, आलमी मामलनि जा माहिर आहिनि, मोहतरम जनाब डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब। डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। थैंक यू सो मच फॉर जॉइनिंग। ॿुधाए जो ज़ाहिर जेका सूरत हाल असांजे साम्हूं आई, तालिबान जंहिं तरीक़े सां टेक ओवर कयो काबुल जो, उनखां पोइ अमरीका ते सभिनी जूं नज़रूं हुयूं ऐं राति जो बाइडन सॼे मामले जो ज़िम्मेवार अफ़गानिस्तान खे करार ॾिनो आहे। अव्हां जी इन बाबति छा राय आहे? न तव्हां ॾिसो त हिस्ट्री जेॾी महिल नाकामी जी हिस्ट्री जिथे बि थींदी आहे, खणी उहो कंहिं ग्रुप में हुजे या कंहिं कंट्री जे लेवल ते हुजे या अमेरिका जे लेवल ते हुजे, त हू स्केप गोट ठाहिण जी कोशिशि कंदा आहिनि। त इन में बि जो बाइडन स्केप गोट ठाहे थो पियो। पहिरियां त जेके 8 जुलाई जो तव्हां जो बाइडन जो बयानु तव्हां ॾिसो ऐं उनखे भेटायो इन बयान सां त तव्हांखे फ़र्क़ु नज़र ईंदो। 8 जुलाई ते जेको जो बाइडन बयानु ॾिनो हो उन में क्लियरली उन चयो त अफ़गान फोर्स तमामु स्ट्रॉन्ग फोर्स आहे ऐं तालिबान खे एतिरी सवलाई सां न अचणु ॾींदा, उहे विढ़ंदा।
इन करे सवाल कंहिं साफ़ी पुछियो 8 जुलाई ते जेको प्रेस कॉन्फ्रेंस पियो करे त छा तालिबान तव्हां सम्झो था पिया त उहो टेक ओवर करे वठंदा काबुल, उन जो हिकिड़ो लफ़्ज़ जवाब त नो। Army 300,000 of defense force we have created and they are very strong. उन्हनि वटि एयर फोर्स बि आहे, उन्हनि वटि लेटेस्ट जेके इक्विपमेंट ऐं हथियार औज़ार बि आहिनि। त कल्ह के बयान में तव्हां ॾिसी वरितो त स्केप गोट ते अफ़गान फ़ौज ई न विढ़ंदी त असांजी फ़ौज छो विढ़े, त उते बि 1,40,000 फोर्स बि त उते हुई न, विढ़े पई उन वक़्तु। त चवण जो मक़सदु इहो आहे त स्केप गोट मूंखे डपु इहो आहे त अॻिते वञी स्केप गोट ॿियनि खे बि ठाहींदा, जेके भरपासे वारा मुल्क आहिनि, पाकिस्तान आहिनि, उन्हनि खे बि स्केप गोट ठाहिण जी कोशिशि कंदा, छो जो कंहिं न कंहिं ते हाणे जेको इहा इन जे डोमेस्टिक कंज़म्पशन लाइ ऐं इंटरनेशनल कंज़म्पशन लाइ, छो जो अमेरिका जो इन वक़्तु जेको इमेज ख़राबु इन मामले में, छो जो जो बाइडन पाण तस्लीम थो करे उन वटि रस्तो कोन हो, छो जो उनजी पंहिंजी क़ौम में, उनजी पंहिंजी मीडिया में एतिरी क्रिटिसिज़म शुरू थी वई आहे त जो बाइडन खे जवाबु ॾियणु ज़रूरी थी पियो हो। थियो जो बाइडन चयो पियो त असांखे पाण तस्लीम करणो पियो त असांखे पाण सरप्राइज़ मिलियो आहे त एतिरी तकड़ में अफ़गानिस्तान तालिबान कीअं अची काबुल ते का असां सोचूं पिया त 11 सितंबर ताईं असां निकिरी ईंदासूं, पोइ इहो सिलसिलो थींदो। त उन्हनि खे सरप्राइज़ मिली। छो सरप्राइज़ मिली? इन दफ़े तालिबान जेको पंहिंजो होमवर्क ऐं उन जा जेके सलाहकार आहिनि, उन में भरपासे वारा मुल्क बि आहिनि सलाहकार उन जा, त उन जे करे उन्हनि 3 पॉलिसी जेके आहिनि, 3 pronged पॉलिसी उन्हनि ठाही, जेके दोहा खां वठी शुरू थी। उन खां पहिरियां जंहिंमें हिकिड़ी पॉलिटिकल इंटरनल एंड एक्सटर्नल पॉलिटिकल पॉलिसी यानी जंहिंखे स्ट्रेटेजी मां चवंदुसि, ऐं ॿी जेका उन्हनि जी हुई डिप्लोमेटिक स्ट्रेटेजी, ऐं टी जेका हुई उन्हनि जी मिलिट्री स्ट्रेटेजी। इन्हनि टिनिनि खे इन्हनि गॾोगॾु हलायो आहे। ऐं पॉलिटिकल स्ट्रेटेजी में दुनिया खे सॉफ्ट बयानात ॾियनि पिया त असां औरतुनि खे बि शामिलु कंदासूं पाण सां हुकूमत में। ऐं टियों ॾींहुं बि उन्हनि ॻाल्हि कई, कल्ह बि ॻाल्हि कई, ऐं उन्हनि चयो त असां बिल्कुलु कंहिं ते को पाबंदी न लॻाईंदासूं, इसको तालीम ते, औरतुनि जी तालीम ते, ॿारनि जी तालीम ते, ऐं ॿियनि मामलनि में ह्यूमन राइट जो असां कंदासूं। माना सॉफ्ट इमेज हिकिड़ो कंदा रहियासीं इन में। ऐं पंहिंजी डॉक्टर क़ौम साहब खे ज़ाहिर आहे उहो असांखे तालिबान में हिन वक़्तु नज़र अचे पई फ्लेक्सिबिलिटी। ॾिसणो इहो आहे त इक़्तिदार जी मुंतक़िली खां पोइ हिननि जो रवैयो छा थो थिए। पर थोरो इहो ॿुधाइजो अव्हां जी इन ते छा राय आहे? जहिड़े तरीक़े सां काबुल ते कंट्रोल थियो ऐं ज़ाहिर आहे जेको इम्कान हो घरू वेड़ जो फ़िलहाल उहो अव्हां खे टरंदे नज़र अचे पियो। ऐं गॾोगॾु इहो ॿुधाइजो त एतिरो आसानी सां अफ़गान हुकूमत ऐं अफ़गान फोर्सिस सरेंडर कयो आहे, इन जे पुठियां कहिड़ा कारण आहिनि? ऐं इन जे पुठियां जेका नेगोसिएशन हले पई, इन जे पुठियां अफ़गान हुकूमत खे बि ख़बर हुई त जे उहे तरसनि हा त उन में खून अशरफ गनी पाण ई इन ॻाल्हि खे क्लियर करे छॾियो आहे तव्हांजे इन सवाल खे। त अशरफ गनी चवे पियो त जे मां तरसां त खून ख़राबो थिए हा, जहिड़ो थिए हा। छो जो अशरफ गनी खे अमेरिका, तव्हांखे यादि हूंदो को पोएं हफ़्ते अमेरिका अशरफ गनी खे उन चयो हो त तव्हां पंहिंजा वारलॉर्ड्स जेके बि आहिनि सभु काबुल में उन्हनि खे घुरायो। वारलॉर्ड्स काबुल में सभु हुया ऐं उन्हनि खे तयारु पिया कनि त उहे विढ़नि तालिबान सां, पर उहे पंहिंजे पेरनि ते न बीठा, छो जो हिकिड़ी नेगोसिएशन बि हले पई। तव्हांजो ॿियो सुवाल इहो शायदि तव्हां पुछी था सघो त नॉर्दर्न प्रोविंसिस में बिल्कुलु आराम सां राज़ी बेकी हैंडिंग टेकिंग ओवर थी वई, जंहिंमें कि शिया मेजॉरिटी बि हुई। ऐं तव्हां यादि हूंदो 90 में केतिरो झेड़ो उते थियो। तव्हांखे यादि हूंदो 90 में, तव्हांजे नाज़रीन खे बि, त 90 में जी डहाके में उन्हनि खे 2 साल लॻा तालिबान खे त उहो काबुल ताईं पहुचण में, एतिरो झेड़ो थियो। ऐं 5 साल लॻा उन्हनि खे टोटल डिसमेंटल करण में नॉर्दर्न अलायंस खे। इन दफ़े उन्हनि पॉलिटिकल, डिप्लोमेटिक ऐं जेका मिलिट्री स्ट्रेटेजी रखी आहे, उन जे करे पॉलिटिकल साम्हूं आहे त उन्हनि जी नेगोसिएशन हल पे हर तबिके सां। ऐं मां तव्हांखे पहिरियां 2 मिंट ॿुधाए छॾियुमि त जेके पड़ोसी मुल्क आहिनि, जेके नेबरिंग कंट्री आहिनि, उन में ईरान जो बि इन मामले में काफ़ी रोल आहे। ऐं उन्हनि उन जे करे तालिबान खे मदद मिली आहे। ऐं तालिबान जो इन दफ़े पंहिंजे जेके यकीन दहानियूं कराइनि था पिया, जंहिं ते 100% त यकीन नथा कनि अफ़गानी, छो जे 100% यकीन कनि हा त एयरपोर्ट ते उहा हा घोड़ा न लॻी पई हुजे हा, ऐं जहाज़नि था न चिमड़नि हा माण्हू पंहिंजी जान बचाइण लाइ। त तव्हांजो ॿियो जेको सुवाल इन में तव्हां मूंखां पुछी वरितो, उनजो बि जवाबु ॾींदो वञा मां। उहो जवाबु तव्हांजो इहो हो त इहो कामनेस, यानी इहा पीस, इहा ट्रंक्वेलिटी, या इहो अमन अमान, इहो बरक़रार रहंदो। हुकूमत जेका कोलिजन हुकूमत फ्यूचर ठाहिण जी कोशिशि कनि था पिया। मुंहिंजो इन में जवाबु इहो आहे त तालिबान जेके आहिनि इन वक़्तु उन्हनि खे एतिरी वॾी कामयाबी थी आहे, इहे 3 फैक्टर जेके मूं ॿुधाया आहिनि दोहा एग्रीमेंट खां पोइ,
उन खां पोइ उहो पंहिंजो लाइन शेयर घुरंदा ऐं जेके इंटरनेशनल कुवतूं इन वक़्तु बि प्रिवेल कनि थियूं पियूं अफ़गानिस्तान में थ्रू देयर पीपल ऐं जेके इन वक़्तु काबुल एयरपोर्ट हिकिड़ो बेस थी वियो आहे पूरो अमेरिकन जो 7,500 फौज उते ऐं ॿिया डिप्लोमेट्स ऐं CIA जा ऐं ॿिया माण्हू जेके उते हिन वक़्तु आहिनि त उहे ख़ामोश त न वेठा आहिनि उहे हुकूमत साज़ी में पंहिंजे माण्हुनि खे विच में इम्बेड करण जी कोशिशि कंदा ऐं तालिबान उन जी रजिस्ट कंदा ऐं तालिबान खां अलावा जेके भरपासे वारा मुल्क आहिनि उहे बि उन में जेको आहे बैकग्राउंड में वेही कंदा त उन में जहिड़ो ज़ाहिर आहे इहा कामनेस जेका तव्हां ॾिसो था पिया इहो पीस ऐं अमन अमान तव्हां ॾिसो था पिया इन में मुंहिंजो तजुर्बो इहो आहे त इहो एतिरो ठापर न हूंदी जेतिरो तव्हां हाणे था ॾिसो ज़रूरु इन में गड़बड़ थींदी ऐं इहो इते सर इहो ॿुधाइजो ज़ाहिर जेको पाण ज़िक्र कयूं पिया सूरत हाल जे हवाले सां अशरफ गनी जो बयान जो बि अवां ज़िक्र कयो जेके स्टेटमेंट हुनजी फेसबुक ते साम्हूं आई उनखां अलावा जेका हिन वक़्तु अफ़गानिस्तान जी सूरत हाल नज़र अचे पई या तालिबान जा बयान नज़र अचनि पिया ज़ाहिर माज़ी में जेके हुननि खे ॾुखियायूं थियूं सॼी दुनिया हुननि खे तस्लीम न कयो सवाइ 3 मुल्कनि जे उहो हिकिड़ो प्रेशर पंहिंजी जाइ ते तालिबान मथां मौजूदु आहे फ्लेक्सिबिलिटी असांखे कुझु हवालनि सां नज़र अचे पई वाज़ तौर ते पर जेको हिकु ॿी राय साम्हूं अचे पई त इन सूरत हाल में अमेरिका अॻिते हली जेका सूरत हाल आहे अगरि ख़राबु थींदी त असांखे इहो नज़र ईंदो त जेके ख़िते जा ॿिया मुल्क आहिनि उन्हनि ते अफ़गानिस्तान असरअंदाज़ थींदो ख़ासि तौर ते चाइना ऐं ईरान जे हवाले सां इन जे हवाले सां अव्हांजी छा राय आहे ऐं हिन जेको सॼो प्रोसेस हलियो आहे उन मां छा इहो इम्कानु वाज़ थिए पियो त जेके बि पाड़े वारा मुल्क आहिनि उन्हनि सां तालिबान सुठा रवैया रखंदा ऐं बहितर अंदाज़ में अॻिते वधंदा न तालिबान त ॾिसो सुठो रवैयो उन्हनि खे जेके इशारा था मिलनि जेके उन्हनि जा लाॻापा आहिनि हिन वक़्तु जेके बि भरपासे वारा ऐं जेके उन जा नेबरिंग कंट्री आहिनि उन में बिल्कुलु महसूसु इहो थिए थो पियो त उहो सुठो हाणे पाकिस्तान जे बिल्कुलु अमेरिकन खे मिसाल तौर ते सुभाणे अमेरिका जे फोर्स ते को हमिलो थो थी वञे चाहे हिकु तालिबान कनि या फिफ्थ कॉलमिस्ट को करे थो वठे एयरपोर्ट ते त जो बाइडन बिल्कुलु क्लियर हुन ॿुधायो आहे त असां तमामु तेज़ीअ सां हुनजी रिएक्शन कंदासूं माना उन में बम्बार्डमेंट कंदा उन में क्रूज़ मिज़ाइल कंदा सभु कुझु कंदा त जेॾीमहिल उहो सिलसिलो थींदो या अहिड़ो को हमिलो थियो या अहिड़ो को वाक़ियो वॾो थियो त ब्लेम गेम शुरू थी पवंदी ऐं ब्लेम गेम जेॾीमहिल शुरू थी पवंदी त तालिबान जेके politically involved थी वेंदा ऐं तालिबान जेॾीमहिल उन ते वधीक प्रेशर पवंदो या तालिबान ॾिसंदा त जीअं असां पंहिंजो ॾिनो आहे त असां तस्लीम तालिबान गवर्नमेंट खे कंदासूं असां पंहिंजो मशवरो कंदासूं पंहिंजा असांजा ॿिया जेके मुल्क आहिनि उन्हनि सां ऐं तालिबान खे जे असां इहो एयर स्पेस प्रोवाइड कंदा रहियासीं उन सूरत में जे मां तव्हांखे सिनारियो ॿुधायां थो पियो जेको मंज़रकशी मां कयां थो पियो अफ़गानिस्तान में का गड़बड़ थी ऐं उन में बम्बार्डमेंट जीअं कई B-220 सां जीअं बम्बार्डमेंट कई त उहा बम्बार्डमेंट जे वरी थी त तालिबान असां खां बि थिड़ी पवंदा फ़िलहालु असां बि थोरो नरम गोशो रखूं था पिया इहा जेका हिकिड़ी रूमर हली आहे कंफर्म न आहे पर थी थो सघे ऐं थींदो रहियो आहे त पेशावर में शूरा जी मीटिंग थी वई आहे अफ़गान शूरा जी त दुनिया बि इहा ॾिसे थी पई जे असां उन्हनि खे मोचड़ाणी कढंदासूं हुतां त उहो ज़ाहिर आहे उहो असां सां पोइ ख़ुशि न रहंदा ऐं असां सां विढ़ंदा उन मामले में ऐं पोइ असां तालिबान बि असां सां प्रॉब्लम कंदा जीअं असां अमेरिका जी या दुनिया जी ॻाल्हि मञीसीं अॻिते वञी त असां सां उहो बरख़िलाफ़ थी वेंदा जीअं असां तालिबान जे एयर स्पेस पंहिंजो ॾिनोसीं ऐं तालिबान लाइ एक्शन लाइ ॿियो को कमु असां कयोसीं जीअं जो बाइडन उन बिल्कुलु क्लियर वार्निंग ॾेई छॾी आहे त असां एक्शन वठंदासूं त उन हाणे अमेरिका वटि जेको हथियार रहियो छा आहे अमेरिका वटि हथियार रहियो आहे पंहिंजी दुनिया जी सभिनीनि खां वॾे में वॾी एयरफोर्स ऐं नेवी जिथां उहो हमिलो करे था सघनि अफ़गानिस्तान ते बाक़ी त जेके 7,500 माण्हू आहिनि उहे कढी वेंदा पंहिंजा उहे माण्हू उते ऐं पर जो बाइडन ॿुधाए छॾियो आहे जे असांखे ज़रूरत पई त असां वधीक बि उते करे था सघूं त सिचुएशन इज़ वेरी डाइसी पर जेको सिक्योरिटी काउंसिल जो इजलास जेको थियो आहे उन में काफ़ी हिकिड़ो आउटलाइन ऐं हिकिड़ो रोड मैप ॾेई छॾियो आहे सिक्योरिटी काउंसिल जे उन ते अमल थियणु मूंखे ॾुखियो थो नज़र अचे पर जे अमल थियो त काफ़ी ठप रहंदी ऐं जे न थियो जेको नज़र नथो अचे त थींदो त ज़ाहिर आहे जेको हाणे तव्हां ॾिसो था पिया बिल्कुलु काम क्वाइट त उहा न रहंदी सर सिक्योरिटी काउंसिल जो बि अवां ज़िक्र कयो ज़ाहिर ही ॿियो इजलास आहे तक़रीबन 1-2 हफ़्तनि में जंहिंमें पाकिस्तान खे दावत न ॾिनी वई कुरैशी साहब ज़ाहिर ट्वीट जी हद ताईं त असांखे नज़र आयो हुन ट्वीट कई या गुज़िरियल जेको इजलास हो उन में बि रद्द अमल ॾिनो वियो
छो पाकिस्तान के इन अहम मामले ते अफगानिस्तान जहिड़े मामले ते बि नज़रअंदाज कयो थो वञे ऐं असां ॾिसूं पिया त वज़ीर ख़ारजा साहब ट्वीट त कनि पिया ऐं को ख़ासि तौर ते रद्दअमल वधीक पाकिस्तान तरफ़ां बि साम्हूं न पियो अचे इन सिलसिले जो जेको कल्ह इजलास थियो आहे उन में न सिर्फ़ु इन इन्विटेशन जी ॻाल्हि छॾियो, असां दरख़्वास्त ॾिनीसीं सिक्योरिटी काउंसिल खे, असांजे तरफ़ां असांजो परमानेंट रिप्रेज़ेंटेटिव पाकिस्तान जे बिहाफ ते हुन दरख़्वास्त ॾिनी ते असांखे मौक़ो मिले ते असां बि पंहिंजो वज़ाहत कयूं कुझु शयुनि जो, असां बि इन में तव्हां कंट्रीब्यूट कयूं ऐं सिक्योरिटी काउंसिल जे रूल्स मूजिबि इहो अख़्तियार आहे, तव्हां रूल्स पढ़ो त अख़्तियारात जेके मुल्क अफेक्टेड आहिनि उहे चाहिनि त पंहिंजो बयानु ऐं पंहिंजो मौक़फ़ ॾेई था सघनि सिक्योरिटी काउंसिल खे, पर उन जी दरख़्वास्त रिजेक्ट करे छॾी ऐं ज़ाहिर आहे उन में हाणे प्रेसिडेंट इन वक़्तु प्रेसिडेंसी जेका आहे उहा इंडिया वटि आहे, त असांजो चवणु इहो आहे त इंडिया करे थो पियो, हक़ीक़त इहा आहे त इंडिया ज़ाहिर कंदो असां सां को सजण तो न आहे, पर ॿिया बि तो ते 14 ॿिया बि मेंबर आहिनि, उन्हनि ते असांखे लॉबिंग करणु खपे हा। चाइना हिकिड़ो वाहिद मुल्क हो, कल्ह मां सॼी समूरी तक़रीरूं ॿुधियूं जेके बि सिक्योरिटी काउंसिल जा मेंबर आहिनि, वाहिद मुल्क आहे, वाहिद मेंबर आहे जेको पाकिस्तान जो उन नालो न वरितो, पर उन इहो चयो त जेके नेबरिंग कंट्री आहिनि उन्हनि मां बि उन जो मौक़फ़ वठणु खपे हा ऐं उन्हनि जी दरख़्वास्त रिजेक्ट न करणु खपे हा, त मक़सदु उन खां अलावा कंहिं बि फेवर न कई ते पाकिस्तान, इन जो मतिलबु छा थियो त पाकिस्तान ते जेको हिकिड़ो उन्हनि मंज़रनामो ऐं हिकिड़ो जेको नैरेटिव पाकिस्तान ख़िलाफ़ु हमेशह खां रखियो आहे ऐं जंहिंमें वेझड़ाई में जेके बयानात बि अमेरिका जी तरफ़ां आया आहिनि, उन में हिकिड़ो बयानु आहे त हिकिड़ो एडवाइज़र आहे जेके 4 उते सदर जेके आहिनि अमेरिका जा उन सां उन कमु कयो आहे, उन चयो आहे त पाकिस्तान सपोर्ट थो करे तालिबान खे ऐं ॿिया खोड़ सारा जेके असां ते अहिड़ा इल्ज़ाम उन खे तव्हांजे पस मंज़र में रखो ऐं पोइ तव्हांजो इहो सुवाल जो जवाबु त ही नैरेटिव उन्हनि जे ज़हन में सिक्योरिटी काउंसिल मेंबर जे ज़हन में आहे ऐं जेके हाणे मथियां जेके सिक्योरिटी काउंसिल जा इजलास थींदा, इहे 10 ॾींहंनि में 2 इजलास त थी विया, मथे जेके 10 ॾींहंनि जे अंदरि तव्हांखे 1-2 इजलास ॿिया बि नज़र ईंदा, उन में सिचुएशन वाज़े थी पवंदी ऐं मुंहिंजी तमन्ना आहे त हू पाकिस्तान जो नालो न लेट्स सी वठनि। त पाकिस्तान खे शामिल कयो थो वञे या नथो कयो वञे। वॾी महिरबानी, थैंक यू सो मच डॉक्टर साहब प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। ज़ाहिरा हिन वक़्तु अफ़गानिस्तान जी सूरत हाल जंहिं तेज़ी सां तब्दील थिए पई, तालिबान जेका हिन वक़्तु ताईं पंहिंजो लहजो आहे उहो नरम रखियो आहे, केतिरनि ई मामलनि जे हवाले सां तालिबान जे हिकमत अमली में तब्दीली वाज़ तौर ते नज़र अचे थी। ॾिसणो इहो आहे त इक़्तिदार में अचण खां पोइ तालिबान इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि ते क़ाइमु रहनि था या वरी असां उते ज़ुल्म बर्बरियत वारो सिलसिलो ॾिसूं था। इन खां पाण प्रोग्राम में ज़िक्र कंदासीं सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अहमद अली शेख वारे मामले ते वक़्तु ब्रेक जसो सां गॾु। प्रोग्राम में हिकु भेरो ॿीहर भलीकार प्रोग्राम जे हिस्से में पाण ज़िक्र कंदासीं सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अहमद अली शेख जे हवाले सां, जंहिं ते वाज़ो तौर ते सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अहमद अली शेख जी एडहॉक जज तौर मुक़ररी खां जवाबु ॾियण बावजूदि सदर आरिफ अलवी नोटिफिकेशन जारी कयो, जंहिं बाद अॼु सुप्रीम कोर्ट में जस्टिस अहमद अली शेख जी एडहॉक जज तौर मुक़ररी लाइ हलफ़ खणाइण वारी तक़रीब बि रखी वई, जंहिंमें जस्टिस अहमद अली शेख शिरकत न कई। उन खां अॻु जस्टिस अहमद अली शेख 3 भेरा एडहॉक जज तौर मुक़ररी खां जवाबु ॾेई चुको आहे। अॼु जस्टिस अहमद अली शेख जी जबरी सुप्रीम कोर्ट जे एडहॉक जज तौर मुक़ररी ते सॼी सिंध में वकीलनि पारां एहतिजाज कयो वियो, जंहिंमें अदालती कार्रवाई बि बंदि रही। उन खां अॻु सॼे मुल्क जा वकील हिन मुक़ररी खे रद्द करे चुका आहिनि। जस्टिस अहमद अली शेख जे हवाले सां सिंध हाई कोर्ट जो जेको सीनियर जज आहे उनखे बाईपास करे 5 नंबर ते मौजूदु जज खे मुक़ररु कयो वियो आहे, जंहिं ते मुल्क में वकील सरापा एहतिजाज आहिनि। पाकिस्तान बार काउंसिल पारां बि इन मामले ते एहतिजाज जो सॾु हिकु भेरो ॿीहर ॾिनो वियो आहे। ॿिए पासे सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस जी मुक़ररी जूं ख़बरूं बि साम्हूं अचनि पियूं। जेतिरी तकड़ में फ़ैसिला थियनि पिया उन सां केतिरा ई सवाल पैदा थियनि था। हिकु पासे जस्टिस अहमद अली शेख जी मुक़ररी बाबति जुडिशियल कमीशन जो इजलास घुरायो वियो, जंहिंमें उन जज खां बि वोट वरितो वियो जेको कुझु ॾींहंनि बाद रिटायर थियणो हो। अहमद अली शेख एडहॉक जज थियण खां मुआज़रत कई, उन बावजूदि हलफ़ खणण वारी तक़रीब इस्लामाबाद में रखी वई ऐं उन सां गॾोगॾु सिंध में नओं चीफ जस्टिस मुक़ररु करण जे लाइ बि कोशिशूं थियनि पियूं। इन सॼे फ़ैसिले खे पाकिस्तान बार काउंसिल पारां रद्द कयो वियो आहे ऐं कुझु ॾींहंनि में सॼे मुल्क जे वकीलनि खे कराची में गॾु थियण बाबति अहम फ़ैसिलो बि कयो वियो आहे, जंहिंजो इम्कान बि ज़ाहिर कयो पियो वञे। जस्टिस अहमद अली शेख साहब वारे मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। सभ खां पहिरियों ॾिसूं था अॼु पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी खां जॾहिं हिन बाबति सवाल पुछियो वियो त हुनजो छा चवणो अचो था ॾिसो। मैं समझता हूँ कि इट्स नॉट एज सिंपल अ चॉइस इज बिटवीन द टू।
آپ جس کو بھی پروپورٹ کرنا چاہے آپ چلے ایک سیکنڈ کے لیے میں مان لیتا ہوں آپ کے پاس اختیار ہے آپ پروموٹ کریں، لیکن کیا ضرورت تھا کہ آپ سندھ کا چیف جسٹس کا بےزتی کریں؟ آپ پورا سندھ کا عدالتی نظام کا بےزتی کر رہے ہو، اس کا کیا ضرورت تھا؟ واٹ از دا اس میں کیا میرٹ ہے؟ اس میں کیا میرٹ ہے کہ ہمارا چیف جسٹس کا بےزتی کی جائے، قانون اور آئین کی خلاف ورزی کی جائے اور میرٹ کی بات کی جائے؟ آئی ڈونٹ تھنک دیر از اینی میرٹ ان انسلٹنگ دا چیف جسٹس آف سندھ. بلاول بھٹو زرداری جی ڳالهه ٻول اوهان ٻڌي ظاهري طور تي جسٹس احمد علي شيخ واري معاملي تي هن وقت سڄي ملڪ جا وڪيل به احتجاج ڪن پيا ۽ پاڪستان بار ڪائونسل پاران 21 آگسٽ تي کراچي ۾ ڪنوينشن به گهرايو ويو آهي جنهن ۾ فيصلا ڪيا ويندا ان بابت واضح طور تي غور ويچار ڪيو ويندو. ان سڄي معاملي تي پروگرام ۾ ڳالهائينداسين. اسان کي هن وقت ويڊيو لنڪ ذريعي جوائن کيو آهي سينيئر وڪيل آهن اڳوڻا وائس پريزيڊنٽ آهن پاڪستان بار ڪائونسل جا ۽ ان سان گڏوگڏ هن معاملي کي گهري نظر سان ڏسن پيا محترم جناب امجد شاہ صاحب. شاہ صاحب السلام علیکم. وعلیکم السلام. شاہ صاحب بہت شکریہ آپ کا پروگرام میں وقت دینے کے لیے. ظاہر ہے یہ معاملہ کچھ دنوں سے چل رہا ہے. سندھ کے چیف جسٹس کے حوالے سے ایڈاک جج بننے کے لیے انہوں نے جواب دے دیا, انہوں نے 3 لیٹرز لکھ دی, اس کے باوجود بھی جبری طور پر ان کو ایڈاک جج ہی مقرر کرنے کی کوشش کی جا رہی ہے. اس وقت سب سے پہلے یہ بتائیے گا کہ قانونی طور پر کیا آپشنز موجود ہیں جسٹس احمد علی شیخ صاحب کے پاس, کیونکہ جو آج ایک تقریب رکھی گئی تھی اس میں بھی انہوں نے شرکت نہیں کی. اب کیا ہو سکتا ہے, کیا پاسبلٹیز ہے؟ آرٹیکل 182 جو آئین کا ہے وہ اس سے متعلق ہے کہ اس کے تحت کسی بھی جج کو ایز اے ایڈ ہاک جج سپریم کورٹ میں لایا جا سکتا ہے, اور اس آرٹیکل کا جو سب آرٹیکل بی ہے اس میں اس بات کو ضروری بنا دیا گیا ہے کہ کانسنٹ آف دی کنسرن چیف جسٹس لازمی ہے. وداؤٹ دی کانسنٹ ان کو جا رہا تھا. اس پہ بار نے اپنا تحفظات کا اظہار کیا. ہمارا ایک پرنسپل سٹانس ہے بار کا کہ ہم ایڈھاکزم کے خلاف ہیں, اور اسی طرح ہم نے سینیئرٹی پرنسپل جو ہے اس کو بھی کسی صورت میں اگر بریچ کیا جائے تو ہم نے اس کی مخالفت کی ہے. احمد علی شیخ صاحب کو جس طرح سے لے جایا جا رہا تھا یہ کسی طرح بھی آئین کے مطابق نہیں تھا, یہ ایک غیر آئینی فیصلہ تھا, اور اس پہ میں سمجھتا ہوں کہ سپریم کورٹ کی عزت میں کمی آئی ہے اس فیصلے سے, اور ایک آئینی جو ہے بحران پیدا کرنے کی کوشش کی گئی ہے. تو مطلب یہ سپریم کورٹ کی تاریخ میں اس سے مطلب ایسا کوئی فیصلہ جس سے سپریم کورٹ کی عزت میں کمی آئی ہو تو وہ ان میں سے یہ ایک فیصلہ ہے. شاہ صاحب اس میں تھوڑا سا یہ بتائیے گا, ظاہر ہے یہاں پر ایک تاثر یہ بھی مل رہا ہے مسلسل کے کیونکہ وہ سندھی ہیں اس لیے بھی فروغ نسیم صاحب خاص طور پر جو ان کی سوچ رہی ہے, ریسنٹلی ہم نے کچھ ایسے معاملات دیکھے ہیں اور یہاں پر تحفظات پائے جاتے ہیں فروغ نسیم صاحب کے حوالے سے. ایک یہ تاثر بھی سندھ کے لوگ خاص طور پر ڈیولپ کر رہے ہیں. دوسرا ہم اس میں مسلسل یہ معاملہ بھی دیکھ رہے ہیں کہ جبکہ انہوں نے جواب دے دیا اس کے باوجود بھی جبری ان سے حلف لینے کے لیے بھی آج جو تقریب منعقد کی گئی تھی. تو یہ صورتحال کیوں پیدا کی جا رہی ہے, حالانکہ جو آئین ہے یا ماضی میں جو ہم ساری چیزیں دیکھتے ہیں اس میں سینیارٹی کو سب سے اپر ہینڈ دیکھا جاتا ہے, اس کے باوجود بھی جو اس وقت احمد علی شیخ صاحب کو جو مسلسل اس وقت سائیڈ لائن کرنے کی کوشش کی جا رہی ہے, اس پر بنیادی طور پر آپ کی کیا رائے ہے اور وجہ کیا بن رہی ہے اس کی؟ اصل میں اس طرح سے ہے کہ جو تاثر سامنے آ رہا ہے نا, جب سے پرویز مشرف صاحب کو سزائے موت دی گئی اس میں ایک ٹریبونل نے جس کو ہیڈ کر رہے تھے چیف جسٹس پشاور ہائی کورٹ, اور وہ سینئر موسٹ تھے, انہیں سینئر موسٹ ہونے کے باوجود سپریم کورٹ میں نہیں لایا گیا, اور پنجاب سے ایسے ججز کو لایا گیا جنہوں نے پرویز مشرف صاحب کی فیصلہ جو تھا اس ٹریبونل کو غیر آئینی قرار دیا, حالانکہ ان کی جورسڈکشن بھی نہیں تھی. تو ایسا محسوس ہو رہا ہے کہ جن ججز نے پرویز مشرف صاحب کے حق میں فیصلے کیے تھے ان کو سپریم کورٹ میں لایا جا رہا ہے, اور ایک ایسا نیریٹو کے ساتھ ان کو لایا جا رہا ہے کہ جس میں باقی وکلا برادری یہ سمجھتی ہے کہ اس میں سپریم کورٹ جو ہے
اس پہ جو سب سے بڑا ادارہ ہے اور اس پہ جو قوم کا اعتماد ہے اس پر حرج آئے گی. دیکھیں 1954 سے سب سے پہلے 1954 میں بنگالی جج کو چھوڑ کے یہاں سے جسٹس منیر کو لایا گیا. اسی طرح پھر اس کے بعد بھی جب افتخار محمد چودھری صاحب کا دور آیا تو انہوں نے بھی بہت ساری ایسی جگہوں پر سینیئرٹی پرنسپل کو نظر انداز کیا. تو سپریم کورٹ کے فیصلے موجود ہیں الجہاد ٹرسٹ میں بھی, اسی طرح ملک اسد کیس میں بھی. تو اس میں سپریم کورٹ نے سینیئرٹی پرنسپل پر ہی بات کی کہ سینیئرٹی جس پرنسپل کو اپلائی کر کے سپریم کورٹ میں ایلیویشنز کی جائے. ہم بھی اس لیے اس پہ کھڑے ہیں کہ پچھلے کچھ عرصے سے ہم سمجھ رہے ہیں کہ آرٹیکل 175A کے تحت جس طرح سے ججز کو ایلیویٹ کیا جا رہا ہے تو وہاں پہ پسند ناپسند اور ایک طرح سے انہوں نے ججز کا کنسورشیم بنا دیا ہے. جج جس کو چاہیں اس کو بنا لیں, اس کے علاوہ کسی بھی شخص کو, کسی بھی وکیل کو, کسی بھی جج کو اوپر نہیں لایا جا سکتا جب تک کہ وہ منظور نظر نہ ہو. تو اسی لیے ہمارا بار کا شروع سے یہ سٹانس رہا ہے کہ آرٹیکل 175A میں سبسٹانشل قسم کی امینڈمنٹس کی جائیں تاکہ ایسے ججز لائے جا سکیں جو میرٹ پر ہوں اور آئین کی بالادستی کے لیے جو کام کر سکیں. لیکن بدقسمتی سے ہمارے یہاں پہ کوشش کی جا رہی ہے کہ یہاں پر مینج کیا جائے بڑی عدالتوں کو بھی اور اپنی مرضی کے فیصلے جو ہیں وہ طاقتور حلقے اپنے حق میں کروا سکیں. شاہ صاحب پھر اس میں تھوڑا سا یہ بھی ایڈ کیجئے گا, ایک تاثر یہ بھی مل رہا ہے جسٹس قاضی فائز عیسیٰ صاحب کے حوالے سے, یا ہم نے جو ریسنٹلی ماضی قریب میں دیکھا جسٹس شوکت عزیز والا معاملہ بھی ہوا, تو اس وقت یہ بھی تاثر مل رہا ہے کہ اگر آگے جا کر یہی سپریم کورٹ کے جج بنیں گے, اس طرح کا بینچ مضبوط ہوگا تو ظاہر ہے ان حلقوں کو پھر اس سے زیادہ تکلیف ہوگی اور جو فیصلے ہوں گے وہ زیادہ میرٹ پر بیس ہوں گے جو اس وقت معاملات چل رہے ہیں. کیا یہ تاثر بھی درست ہے؟ جی ایسا ہی ہے کہ کوشش کی یہ بھی تاثر دیا جا رہا ہے, یہ بھی محسوس کیا جا رہا ہے کہ شاید فائز عیسیٰ صاحب کے کیس میں گورنمنٹ نے ایک ریویو پٹیشن بھی فائل کی ہوئی, اور بالکل یہ درست ہے آپ کی بات, اور انہوں نے اس پٹیشن کو لگانے کے لیے اور اس میں کوئی فیوریبل فیصلہ کرنے کے لیے کوشش کی جا رہی ہے کہ ایسے ججز کو لایا جائے جو ان کے حمایت یافتہ ہوں یا ان کی طرفداری کر کے اس کیس میں ایسا فیصلہ کر دیں کہ جسٹس فائز عیسیٰ صاحب کو فارغ کر دیا جائے. تو یہ بھی محسوس ہو رہا ہے. یہ بتائیے گا کہ اب کیا آپشنز ہیں؟ ظاہر بار تو مسلسل اس پر بات کر رہی ہے, ہم دیکھ رہے ہیں آج بھی جو بات چیت سامنے آئی اس حوالے سے 21 اگست کو کراچی میں بھی وکلا برادری کو بلایا گیا ہے, تو کیا آپشنز اس وقت ہیں, قانونی طور پر ان کو استعمال کیا جا سکتا ہے, اور جسٹس احمد علی شیخ صاحب کے پاس اب کون سی آپشن ہے کہ اگر وہ ایڈ ہاک جج نہیں بنتے تو کیا وہ مکمل طور پر ریٹائر ہو جائیں گے یا وہ واپس آ سکتے ہیں سندھ ہائی کورٹ کے چیف جسٹس کے طور پر؟ اگر وہ جسٹس احمد علی شیخ صاحب, میں سمجھتا ہوں کہ اگر جسٹس احمد علی شیخ صاحب نے یہ حلف نہیں لیا تو ان کے خلاف یہ کہا جا رہا ہے کہ آرٹیکل 206 کے تحت ان کے خلاف کوئی بھی ایسا فیصلہ کر کے ان کو ریموو کیا جائے گا اس کے تحت. تو ایسا ہو نہیں سکتا کیونکہ ایڈہاک جج کے کسی بھی ایڈہاکزم پر یا ایڈہاک جج کے خلاف 206 کے تحت کوئی فیصلہ ہو نہیں سکتا کیونکہ اس میں ایڈہاک جج کے حوالے سے کچھ چیز بھی موجود نہیں ہے. تو میں سمجھتا ہوں کہ احمد علی شیخ صاحب سندھ ہائی کورٹ کے چیف جسٹس ہی رہیں گے اگر وہ یہاں پر نہیں بھی آتے. لیکن اگر گورنمنٹ نے یا سپریم کورٹ نے ان کے خلاف کوئی فیصلہ کرنے کی کوشش کی یا کوئی انتقامی کارروائی کرنے کی کوشش کی تو یقیناً بار ان کے ساتھ کھڑی ہوگی. پر سر جو آج خبریں سامنے آ رہی ہیں کہ سندھ میں بھی نیا چیف جسٹس لانے کی کوششیں کی جا رہی ہیں اور باقاعدہ طور پر جو رجسٹرار آفس ہے وہاں سے یہ خبر میں آپ کو کنفرم کر رہا ہوں کہ یہاں پر یہ کوششیں ہو رہی ہیں کراچی میں اس وقت. جی میرے بھی اس میں نالج میں آئی ہے یہ بات کہ ان کی کوشش ہے کہ ایک ایکٹنگ جو نیکسٹ جج ہیں ان کو ایکٹنگ چیف جسٹس لگا لیا جائے. اصل میں احمد علی شیخ صاحب کو وہاں سے اس لیے ریموو کرنے کے لیے پوری کوشش کی جا رہی ہے
کہ کیونکہ اب آگے بہت ساری سیٹیں خالی ہیں اور سندھ ہائی کورٹ میں بھی ایلیویشنز ہونی ہیں، تو ان پر بھی اثر انداز ہونے کے لیے احمد علی شیخ صاحب کو وہاں سے ہٹانا ضروری ہے ان کے لیے۔ تو میں سمجھتا ہوں کہ ان کا کیونکہ جتنا ٹینیور ان کا رہتا ہے، جب تک ان کی ایج 62 نہیں ہوتی تو وہ ہائی کورٹ میں رہ سکتے ہیں اور انہیں رہنا چاہیے، اور وہ اگر ایڈہاک جج کے طور پہ سپریم کورٹ میں انہوں نے حلف نہیں لیا تو اس میں ان کے پارٹ پہ کوئی ایسی چیز نہیں ہے، کیونکہ انہوں نے بالکل شروع سے ہی ریفیوز کر دیا تھا کہ وہ ایڈہاک جج کے طور پہ نہیں لیں گے۔ اور دوسرا ہمارا یہ بھی دیکھیں نا، ہمارا یہ بھی اعتراض تھا کہ احمد علی شیخ صاحب کو 15 دن پہلے آپ اس بنیاد پہ سپر سیڈ کر دیتے ہیں 5ویں نمبر کے جج سے کہ یہ کمپیٹنٹ نہیں ہے سپریم کورٹ میں آنے کے لیے، اور 15 دن بعد احمد علی شیخ صاحب میں کون سی ایسی خوبی آ گئی کہ انہیں سپریم کورٹ میں ایز ایڈہاک جج آپ لے کے جا رہے ہیں؟ تو اس پہ بھی تحفظات ہیں بار کو کہ یہ کیا ہوا، اور پھر جس طرح سے زبردستی ان کو لے جانے کی کوشش کی گئی ان کی کانسنٹ کے بغیر، تو میں سمجھتا ہوں کہ یہ تو ایک طرح سے آئینی بحران پیدا کرنے کی کوشش کی جا رہی ہے۔ سر تو یہ اب افسوسناک کیا بار سوچ رہی ہے اس وقت جو معاملہ آج تک سامنے آیا ہے اس حوالے سے، کیا اس فیصلے کی مزاحمت کی جائے گی اور مکمل طور پر ہم دیکھیں گے کہ اس معاملے پر بات چیت ہوگی؟ بار کی طرف سے کیا پلانس ہیں آپ کے؟ دیکھیے اس طرح ہے کہ اب 21 تاریخ کو ہمارا کنونشن بھی ہے، اور جو پورے پاکستان کے ریپرزینٹیٹیو ہیں وہ کراچی میں سب اکٹھے ہوں گے، پھر اگلا لائے عمل جو ہے وہ مشاورت سے طے کیا جائے گا۔ اور یہ بھی ہے احتجاج، جیسے کہ ہمارے کنونشنز ہم پورے پاکستان میں کرنے جا رہے ہیں، اسی طرح ہم جو لیگل ہمارا کورس ہے، ہم پٹیشنز فائل کر سکتے ہیں، ہم جو بھی ہمارے پاس لیگل ریمیڈیز ہیں ان پر بھی ڈسکس ہوگا، اور کون کون سی ریمیڈیز ہم نے اویل کرنی ہے اور کس طرح سے احتجاج کرنا ہے، وہ ساری چیزیں بھی پرامن احتجاج کے لیے ہم اپنا پورا جو بار کا جو سٹانس ہے اس کو پورا کرنے کے لیے ہم مکمل طور پہ اپنی جو آپشنز ہمارے پاس ہیں ساری ہم ایکسرسائز کریں گے۔ بہت شکریہ آپ کا پروگرام میں وقت دینے کے لیے۔ اساسا گڈ سینئر وکیل امجد شاہ صاحب موجود ہوا، ظاہری طور تے ہن وقت جيڪو جسٹس احمد علی شيخ وارو معاملو ہے ان تے سڄي ملڪ جا وکيل سراپا احتجاج آهن۔ اهو سوال کئي پيو وڃي ته ڇو میرٹ جي لتاڙ کئي پيو وڃي؟ ايڏي وڏي فورم تي جڏهن میرٹ جي لتاڙ ٿيندي ته پوءِ هيٺ انصاف ڪيئن ٿي سگهندو؟ ۽ اهو جيڪو تاثر ڊيولپ ٿئي پيو مسلسل، اهو يقيناً ملڪ ۾ آئين جي بحالي جي لاءِ نقصانڪار آهي، قانون جي لاءِ نقصانڪار آهي، جيڪو مسلسل اسان کي تھيندے نظر اچي پيو، ۽ هن ڀيري ان جو شڪار جسٹس احمد علی شيخ صاحب ٿيو آهي۔ نہیں سائين، پروگرام جو وقت پانچ پجاڻي ته پهتو، پنهنجي ميزبان معراج حبيب کي ڏيندا اجازت، اللہ